पग धोई है। हाँ। हारो कदी लायो है? हारो तो नहीं तो ये 30-35 वर वे गया है। हमटा व्या। तो कांई छोरो छोरी दियो नी है? एक है, एक छोरी है, थोड़ी हमार डावड़ी है, 12-13 साल की। अरे कांई रियो नी है? अरे वरी तो नी रियो है, पण अबे कांई पेट में वाट सालरी, 300 भेजे दो के देखा कदी बे बास को देवरो तो। अतरे अतरे तो कांई हाथो देवता कोनी। हाँ। बटे सावण माता जाते, वो हाथो कोनी, अपनी जान है। ए सावण वाला गोपा जी, ए नी बेटा। अरे नी बे कौन क्यों? नी बे। अमल में रे। अरे अमल में तो कैसा की रहता है, वो सुबह को अरे कांई नी है क्यों? अरे वो सुबह से बोल रहा है। हाँ, बोलो। हाँ, तो अटे काकड़ पे बड़े है माता जी। काकड़ ना देव है। काकड़ पे। काकड़ पे। ठीक हो, चालो को मारे क्यों? मोटियार वे तो? मोटियार वे तो तू उठे खंदा दीजे के काकड़ का देवरा उठे के बाण मुठी कर काटा। के थे गोपा जी हो तो आसाराम बापू लाग गया। अरे नहीं रे, रे, मारो नाम तो बैठो रे, काकड़ का देवरा, तने खबर पड़ी। अरे तो पण लेकिन अबे, जदी मु है मने लिस्ट बता दो तो मु जगह करे जो मैं सामान की दुकान को जार ले आऊं, है नी? हाँ, वो चाल देना। मोटियार रे, तू ओटी खुंदा दीजे तो कांई कोनी, उठे मु बाण मुठी कर काटो। वाह, वाह, वाह। ठीक है? हाँ, बात सुना। भाई, घणा व्याजा मती को, आसाराम ही बोले, यूं बोले या। हाँ। तो देख लेने भाई, तो हाँ। ताले ने लागणो। हाँ। तू काकड़ का देवरा आ जा तो मारो नाम बेटे हाथों हाथ, हाथों हाथ परसो दे। परसो दे। हाँ, हाँ। और बूढ़ी है, हाँ। तो देख लीजिए थारा वो प्लाट जो दिखे लगने, बाल पर ले जान दो चार दिन के बाद। अरे, उनकी क्या बोलो, बोलो रे? अरे, मारे मुंह आगे मारा बेटा उड़ा क्या, तू आ जाइए, देवरे मुझे तो गाड़ी में। अरे, पण मने यो तो बताता जाओ कि आपणे देवरे छावे कई कई। अरे, उठे तो साई देख ले नारियल, नाडेर। नाडेर। हाँ। हाँ। निकल रे साई, दूध दुआड़ा साई, थोड़ा घणो, थोड़ा घणो को दे तू, और ले जा रे बालाजी के थोड़ी मिठाई दे। हाँ, मिठाई ने सब जो आपणे छावे तो मुझे का जल्दी साथ ले ना। हाँ, थोड़े लाडू वाडू तो लग जा रे बालाजी के, थोड़ा ज्यादा शौक है। वाह, जनी तो चूरमा तो लाडू ही बने। हाँ, फिर आजा। अरे, कई हो गोपाल जी? ओ लांबो कीधो एकदम गप, मने देखो काई हो एकदम। लेके भारी पिछोड़ा रे बेटी बाप। हाँ, हाँ, हूँ कह रही कि बरोबर लेके काट दियो। हाँ, यूं कह रही कई। हाँ। अरे बेटी बाप, एकदम भोपा जी ने हंगा न पड़ा करना पड़िया। अरे हणो कोनी भोपा जी। अरे आ मारी डोकरी ईशान केरी नख में ही रोग राखो मती। अरे नख में तो मारो नाम एक दाण बावड़ी जो तो नख में छोड़े तो एंड कीड़ में पड़ी। करो गाजा वाजा चालू रे। करो एक दाण। अरे भीत फोड़ मिलाने लागो दो दो नवता देवे, भीत फोड़ मिलाने दो पट नवता देवे रे, फेरो थारी माला। दीदी।